महासमुंद जिला के जगदीशपुर बसना क्षेत्र अंतर्गत चनौडीह गांव के कृषक मुंशी प्रधान के पुत्र देश के सेना लॉन्च फोर्स म 17 बछर तक सेवा देहे के बाद दिसंबर 2021 म सेवानिवृत्त होके अपन घर वापसी होइस। बता दन, एक छोटे से गांव चनौडीह के लड़का विनय प्रधान अपन जीवन के कार्यकाल म देश के सेना म सम्मिलित होके बस्तर म नक्सली मुठभेड़ म, देश के सीमा बॉर्डर कश्मीर म आतंकवादी मुठभेड़ ऑपरेशन म सम्मिलित होए रहिस, जेकर सकुशल अपन गृह ग्राम म सेवानिवृत्त होके घर वापसी होए ले ग्रामीण जन म भारी उत्साह देखे गइस। हरि कीर्तन, बाजा गाजा के साथ ग्रामवासी जबरदस्त आतिशबाजी करत भव्य स्वागत करिन। विनय प्रधान गांव म पहुंच के मातृभूमि के चरण स्पर्श करिस अउ गांव के हनुमान मंदिर म माथा टेकिस। छोटे-छोटे लइका मन पुष्प गुच्छ दे के स्वागत करिन। गांव वाला मन गांव भ्रमण करवात कीर्तन मंडली म फेरा लगवाइन। विनय प्रधान कहिस, सेना ले सेवानिवृत्त होए के बाद अब सामाजिक क्षेत्र म कार्य अउ क्षेत्र के पढ़इया लइका मन ल सेना म देश के सेवा म भेजे बर प्रशिक्षण गाइडलाइन देहे खातिर क्षेत्र म एक निःशुल्क संस्था के स्थापना करे जाही।